अउ जम्मो छोटे बड़े संगवारी मन ला जय जोहार। संगवारी हो, स्वागत हे आप मन के मोर यूट्यूब चैनल गरिमा सीजी व्लॉग में। तो संगवारी हो, आज व्लॉग के शुरुआत होवत हे खेत से, काबर कि मैं आज आहूँ सुबह सुबह खेत घूमे बर। और देख सकते हो कितना मस्त नजारा हे। एती मोर पापा जावत हे, ओदे अगवा गे हे। मस्त लागत संगवारी हो। अभी जाती बिराती में सोचेंव आगे आ जाता हूँ खेत घूम के करके। देखे बर मस्त बोआए गहूँ चना सब सरसों वगैरह। तो चलो आप मन बने रहो व्लॉग में, आप मन भी एंजॉय करो। मस्त लगथे संगवारी हो, आवे ना ऐसे खेत खार त अच्छा लागथे। कमाए के बेर तो वो अच्छा लागथे संगवारी हो, घूमे बर तो अच्छा लागथे ही। तो चलो आप मन बने रहा व्लॉग में। मस्त यहाँ बटरी फरे संगवारी हो, देखो ये दे बटरी बोआ हे कर फले सब पूरा बटरी मन ह। दिखाथंव आप मन ला बैक कैमरा से। देखो ये दे फूल लगे हे, फले भी हे बे बटरी मन ह, देख सकथो। अभी हे नहीं होए संगवारी हो, पोखाए नहीं हे, कोई कोई पोखा गे हे, दे पोखा गे हे। हाँ, यहाँ दो। कोई कोई पोखाए हे भी संगवारी हो। मस्त पूरा देखो, आप देख सकते हो पूरा बटरी बोआ हे, यहाँ से पूरा वहाँ तक के पूरा बटरी बोआ हे। बटरी ये तरफ भी देखो, 2-3 दिन बाद ना पूरा बादल बादल के बाद आज कल से खुले हे मौसम ह, कल से तो एकदम ठंडी करे संगवारी, बहुत ज़्यादा ठंडी लगत हे, एकदम शीत वीत बरसे। अभी तो खैर 9 बजने वाला हे लगभग, तो उतना ज़्यादा नहीं लगत हे, लेकिन सुबह बहुत ज़्यादा ठंड रहिस, पूरा कोहरा होरा बरसे रहिस हे, बहुत ज़्यादा ही ठंडी रहिस हे। चलो आप मन बने रहो व्लॉग में, धरे में भी तोड़ के सरसों वरसों भी ये देख का दुख हे, सरसों मन भी देखो पूरा ये फल गए हे। देखो संगवारी हो, हमर घर एदे प्याज थरहा लगा हे, छोटे छोटे हे अभी, बाड़ी असन हे यहाँ, ओती घर हे ओदे छोटे से, ओमे प्याज थरहा लगा हे पूरा अतना में। चलो दिखाता हूँ का का हे बे, हमर खेत में का का लगा हे तेला। राहर बोलथन हमन ह, एला अरहर बोलथे, अरहर भी बोलथे कोई कोई जगह। तो ये हवे पूरा बंदर मन सत्यानाश करत संगवारी हो, खा देथे पूरा, बांध बांध के रखे हे सब ला। बेंदरा मन पूरा नाश कर देथे। आज मसूर बोआ हे, चना बोआ हे, धान बोआ हे, वहाँ तो देखात तो हूँ गा। मसूर बोआ हे, चना बोआ हे तेला। सब बो दे रथन संगवारी हो हमन ह थोड़ा थोड़ा। यहाँ कर एलोवेरा हे, देखो, ये पूरा एलोवेरा हरे, देख सकथो आप मन अतना का। शुरू में भी बना रहे संगवारी हो, मैं खेत वाला व्लॉग डाल चुके हूँ। ते नींबू के पेड़ दे। तो देखो, ए तरफ बोआ हे मसूर अउ सरसों, दोनों मिंझरा बोए हे बे। बीच बीच में देखो सरसों हे बे साइड साइड में, अउ मसूर हे बीच में, साइड साइड में सरसों मसूर सब बो दे हवन। बहुत दूर तक ले, रुको, आप मन उतर के दिखाता हूँ मैं नीचे से। धनिया भी बोए हे बीच बीच में संगवारी हो, बैक कैमरा से दिखाता हूँ आप मन ला। देखो, ये हरे सरसों और ये छोटे छोटे धनिया भी बोआ हे और ये मसूर हरे। तो देख सकते हो पूरा खेत भर इसी बोआ हे, नदिया जावत ले वो हते मसूर और सरसों बोआ हे। ये दे राहेर मन हा बोआ हे एकदम। ए तरफ चना बोआ हे। मतलब करौंदा के पेड़ हे संगवारी, आप मन देखे भी हो पिछला जो वीडियो डाले रहे तेमे। और ये आम के हरे पेड़ हा, मुरे नहीं है अच्छा से आम ह। ए सहतूत हरे संगवारी हो, फरे हे का कनी। ए दे, अभी हरा हरा हावे। सहतूत के पेड़ हरे हा, छोटे छोटे फले हे। देखो, ए तरफ बोआ हे चना, चना बोआ हे ए तरफ। दे पूरा वहाँ तक चना बोआ हे, में चना बोआ हे, पार के में, पार के मसूर बोआ रिहिस हे। अउ हवे सरसों। देख के रेंगे लागथे संगवारी हो, मर जाथे नहीं ते खुंदा के। ए दे पूरा मन चना हरे, चना भाजी मस्त हवे दे। ए हरे धनिया हरा हरा। तिही हवे दे धनिया वनिया सब मिंझरा बो दे रथे संगवारी हो, घर खाए के पुरतन हो जाथे हमर मन के सब चीज ला घरे में। संगवारी हो, देखो, एला भथवा भाजी बोलथे। एहा ना चना बोबे ना, त ओकरे साथ में एहा जग जाए रथे संगवारी हो। अउ भथवा भाजी बहुत ज्यादा, मतलब, अच्छा भाजी होथे संगवारी हो। जेमन ला ना खून के कमी हो जाए रथे ना, जेकर शरीर में खून कम रथे, ओमन ला भथवा भाजी खाए के सलाह दे जाथे डॉक्टर मन के द्वारा। तो ये दे हमर खेत में उगे हे भथवा भाजी चना में। अउ ना शहर में नहीं, बहुत महंगा मिलथे भाजी ह, अउ गाँव में देखो फ्री में, फोकट में उगे हे, खुद से उगे रथे संगवारी हो भाजी ह ना, चना बोबे त खुद से उग जाथे। अउ बहुत ज्यादा फायदेमंद रथे सेहत के लिए, भाजी खाना चाहिए। तो हमर घर अभी एक दिन, मतलब दो तीन साग खाए रहेन हमन भथवा भाजी, लथे दादी आथे त। अउ सरसों बोआ हे संगवारी हो, ए डहार देखा तो कि धान बोआ हे, अभी छोटे छोटे हे धान ह। धनिया तोड़हूँ संगवारी हो, अच्छा दिखत हे लेगे बर। आज मैं जिहाँ रथों वहाँ जाहूँ संगवारी हो, तो लेगे बर धनिया तोड़हूँ। अउ चना भाजी तो मैं नहीं तोड़ सकूँ, बहुत बड़ देर लागथे चना भाजी तोड़नी हे मोला। दिखा सही तरफ धान बोआ हे। ए देखो, लाई चोपी वाला हरे, अभी एकदम छोटे छोटे हे, दिखत नहीं होही संगवारी हो। ते धूप पड़त हे, काला काला आवत हे बे। रुको, आप लोग बैक कैमरा से दिखात हूँ, छोटे छोटे हे, दिखत नहीं है। देखो, ए दे छोटे छोटे जगे हे अभी धान ह। लाई चोपी वाला हरे संगवारी हो, दिखत हे कि नहीं दिखत हे आप मन ल ते। अभी बने जागे नहीं हे धान ह। गर्मी फसल एती के पूरा एक दो तीनों प्लाट में हावे धान बोआ हे ती। देख सकथो, मैं दिखत अतना तक ले। बस संगवारी हो गया, अतनी कन हे हमर खेत में बोआ हे धान ते। संगवारी हो, बंदर मन ना पूरा खा देथे। एमे का धनिया तोड़त हूँ, बंदर मन पूरा खा देथे संगवारी हो। ये धनिया वनिया सब ला खा देथे, कुछ नहीं बचावे। एमे कर बैठ के धनिया तोड़त हो, एकदम अच्छा खुशबू आथे बे। मस्त तोड़त हो धनिया ते। ले घूमे आज जाहूँ ना, जाने वाला हूँ संगवारी हो। आज बहुत दिन हो गए मोला आए। हमर वहाँ दूसरा सेमेस्टर, मतलब दूसरा नहीं, चौथा सेमेस्टर स्टार्ट हो चुके हे वहाँ पढ़ाई, तो जाए लगही अब, छुट्टी खत्म हो गए हे, चौथा सेमेस्टर स्टार्ट हो गए, तो पढ़ाई भी जरूरी है। और मना के संगवारी हो पूरा तिहार, मड़ई, मेला, रामायण, त आज वापसी रही मोर। आप मन वीडियो देखो पूरा, और मया दुलार बनाए रखो, सपोर्ट करू संगवारी हो। और ये अतना कन धनिया तोड़ डले हो, एक आध कन तोड़हूँ, ओकर बाद तहन जाबो हमन ह। इसने घूमे बर की कहा रहे संगवारी हो, देखे बर आ रहे हो तो नहीं आ रहे हो एको दिन खेत, तो पापा ल बोले हम चल जाबो खेत आज घूमे बर करके। मम्मी सन आ रहे थे तो तब चना भाजी तोड़े रहती संगवारी हो, लेकिन मोला नहीं आवे चना भाजी तोड़े बर। एकदम छोटे छोटे रहते तो लस्सी धोल लगते, बड़ दिन ले कंझट लग जाथे कि दो तीन झन रहे तब बने होथे। एकदम देख के संभाल के रेंगे लागथे संगवारी हो। पैर ला देखो एकदम स्वस्थ मत के, काबर कि खुंदा जाथे ना, तहन मर जाथे। चना भाजी मन ह नाजुक होथे एकदम। मैं जेतना कन तोड़ डले धनिया, चलो चलथन हमन ह। ए देती मोर घर दिखत हे बे पीछे में, मैं पार पूरा बोआ हे, ए वाले पूरा प्लाट में चना बोआ हे, चना हे, धनिया हे, अउ बीच बीच में सरसों हे। अच्छा लगत मस्त। आबो करके सोचे रहेन संगवारी, एक आध दिन खेत आबो करके घूमे बर, लेकिन टाइम ही नहीं मिलिस, अभी तो नहीं आ हवन। तो आज मैं एदे जाए एक दिन में आहों, पापा ल बोले हूँ चल जाबो करके, तो पापा सन आहों। ओती हमर पापा वहाँ दे कुछ कुछ बन बूटा वूटा मन निकालत हे काते। अतना कन धनिया तोड़े हों, देखो पूरा हाथ पानी पानी होगे, पूरा शीत बरसे रहिस ना, ये देख सकते हो पूरा पानी पानी होगे हे हाथ ह। मस्त एकदम खुशबू आ ताजा ताजा। अब ओती पापा मेथी कहात तेला तोड़े बर। डर्रा गे रेहेंव संगवारी, देखा तो पूरे हाथ में फंसा थे चुन्नी हे तेला। यहाँ दे कोन खींचत हे कि एकदम डर गे रेहेंव। तेलो बेरा म खिंचावत रहिस, फेर खिंचावत हे। देते रहा रे, मेथी कहात हे, मेथी भी तोड़ो। पूरा कार खन देथस त गा? खन दे, ज्यादा नहीं। ए, पापा मेथी तोड़त हे दादा, गिर गे रेहेंव, ये दे, हाँ। खात हव आप मन ला, रुको। हमर पापा सिखावत मोला बोले बर, ऐसे बोले कर, ठीक है। मेथी तोड़े हों त कने दे। अउ तोड़हूँ ए दे, ए तरफ मेथी बहुत सारा हे। अपन तोड़े। संगवारी हो, देखो, पूरा दोनों हाथ भर गे, वहू हाथ में धरे हों। त चलो, अब तोड़ डले हन। त मोबाइल पकड़त भी नहीं बनत हे, दे हाथ मन में भर गे हे त। अउ पूरा पानी पानी हो गे हे संगवारी हो, हाथ हे दे हे। अभी मौसम खुले हे ना, पूरा शीत बरसे हे, तो देख सकत हो आप मन, पूरा हाथ ह पानी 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 छुछुआवत हे। अभी जल्दीबाजी में हन संगवारी हो, काबर कि मोला जाना हे ना, तो मौसम अभी जल्दी से हे हो जाथे, शाम हो जाथे, तो संझ के रहा निकलबो करके। अच्छा से बना रहितेंव संगवारी हो, लेकिन ना एको दिन टाइम नहीं मिलिस आए के। कल भी ना हमन प्रोग्राम देखे ल चल दे रहेन उतरा, तो नहीं आ पाहन। अगर नहीं जा रहते ना कल ओती, तो मोर बहन रही संगवारी हो प्रोग्राम में, तो वो बोले रहिस हे कि मैं ह प्रोग्राम में रहता तो तुमन कोई देखे नहीं आओ करके, तो हमला दादा फंस गे रहिस हे। तो हमला जाय ल पड़िस हवे, नहीं तो कल ना पूरा खेत के ब्लॉग आप मन ला देखे बर मिल रहितिस, मस्त भाजी वाजी तोड़े रहतेन। और ये आज के दिन आगे संगवारी हो, वहाँ भी जरूरी हवे जाना, पढ़ाई भी स्टार्ट हो चुके हे हमर मन के, तो जाना जरूरी हे। तो आज जाहूँ यहाँ वहाँ। तो आज ये दे खेत, आज तो घूमे तो करके तोड़े हूँ, जितना कन तोड़े हूँ मेथी भाजी। और एक तरफ संगवारी हो झिल्ली धर के आना रिहिस मोला, मैं झिल्ली ले कुछ नहीं लाऊँ, पॉलीथीन वगैरह धरत नहीं बनत मतलब। संगवारी हो देखो, अत्ता ककन टोरे हों मैं, अउ हमर पापा वहाँ दे अगुआ गे हे, बेंदरा उतरे के बेर हो गे, चल जल्दी चल, जल्दी चल कहाथे, काबर कि आज मोला छोड़े ल जाही पापा हा। तो संगवारी हो, हमन ह वापस घर जावत हवन। तो अइसने नेक्स्ट ब्लॉग में मिलबो संगवारी हो, तब तक ले जय जोहार, जय छत्तीसगढ़।